जोहार संगवारी, भगवान शंकर जी के पूजा बेलपत्र चढ़ा के करे जाथे। बेलपत्र के तीन फांक शंकर जी के त्रिशूल के दैहिक, दैविक अउ भौतिक तीनों ताप के नाश करने वाला के मान्यता हे। छत्तीसगढ़ राज्य म सतयुग कालखंड म शंकर जी के भक्त मन म बेल पान के मितानी परंपरा रिहिस, जो आज भी चलत आवत हे। शिव जी के प्रति आस्था रखने वाले खासकर महिला मन अधिकतर मैत्री संबंध स्थापित करय। ये मा कोनो जाति धर्म के बंधन नइ रहय। बेल पान मितानी बंधे के बेरा म दूनों पक्ष के साथ म महिला निश्चित जगह म एकत्रित होके एक दूसर के कान म बेलपत्र खोंचथे। फेर हाथ जोड़ के सीताराम बेल पान बोल के एक दूसर के स्वागत करथे। ये रिश्ता ला दूनों परिवार हा जीवन भर निभाथे। एक दूसर के हर सुख दुख म सहयोगी बनथे।